अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। ठलाली से हम दिल मिल गइल बा भैया के साली से हम दिल मिल गइल बा भैया के साली से हम दिल मिल गइल बा भैया के साली से मूर्तिया होठे पे मुस्कान देखते के बहली पे हम दिल मिल गइल बा भैया के साली से हम दिल मिल गइल बा भैया के साली से। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। भैया के साली से चढ़ल बा जवानी मारेला चंदन का राती देखी होले हराम चंदन का राती देखी होले हराम चंदन का राती देखी होले हराम चढ़ल बा जवानी मारेला उठान चंदन का राती देखी होले हराम संदीप सोमरिया सत्य मयनी लागे साली हो लागे मतवाली हो हम दिल मिल गो